काई मुंडा अच्छे बा तम मुंडा तो अच्छी कौन मुंडा बा कौन मुंडा तम मुंडा जाला मुंडा कौ जाला मुंडा बे जाला मुंडा ए बाबा सेठी बॉय जंदी ओही बाबा आवे जाला चलो नहीं सेठी पड़ती और सीधा जाई बो तो जाती बाबा देखी ओ बो एथे माछ धरा उल्टा धरचन बाबा सीधा राव नहीं एथे माछ धरा ए बो उल्टा धरचन बाबा सीधा धरचन आ नो पगड़ लागेला मोला को हेजला मुझे लागेला बड़ो ओहो माछ धरा काल जीव ना हां जीबी हां जी हां मु भी जीबी स्कूल जीव ना तो काल ट्यूशन जीव ना ए करूनु बसी जे काल मु भी काल जीबी ना सोला हल्लो गई छोड़ बगे काल जीबी कालो बहिरा दे देबा कबड्डी वाला थैंक यू पढ़ियो ना बहिरा कोन काल ट्यूशन ना ए साला हटा तो क्या करता है जाल फरकता है को जाल मछली जाल को मछली भाकलो माछ और साल हां साल और कंटिया हां हां पड्डिया आउ को माछो शाळा धरा जो शाळा आउ को हां को धरा जो आउ कोड थिला कोन साल ना बड़दा बालिया हां ना आउ आउ कोड शाळा थिला ना आउ तमे गटोडे माछो को मागुर ना आउ आ को ना मागुर को ना शाळा ना बालिया ना करांडी करांडी ना छेल ना आउ गोदसी ना आउ आउ कोन मागुर माछ सिंगी सिंगी ना आउ सिंगे तो मैं जानती शेउळ हाँ ओ वसे ना को मु कहिबी शेउळ माछ ते धरा हाँ दे दे शाळ रे शाळ करे ये ते शेउळटा कत मन रहउनी सेवड़ा इधर धरा भाई केते समुद्र सात धरा हाँ सबुदिन अब सार धरिया सार समुद्र सार्क धरा सार्क समुद्र को पाइब एथि जगह देखि सेति सार्क न हुएले ओटे लागि जिव वेले नाय पाळरे गाई पशु गाई पई जाल गाई पशु जो गच्छ खाइ दउछि बाररे घेरा ओ एमिति काई करछो डर न पुरिले के बांधा हाबो ओला ओहो एला माछो बसे माछो जोर बाइक आउरी बोलिबो ना सास लागिबो थर सरीबो के तळे ये सरीबो ना केते अछि गोड़ कहि रे अछि गड़ लंबे दो ना लंबे जो गोड़ कहि गड़ की एज भी दो घंटे हला पसलानी जाल 8 रु 9 टा ओ 8 रु 9 टा भाई साहब गोटे घंटा पाखा छड़ाइले तापर पुणी जाई आकु ये साइज खोली तापर जागी पसा होसी चला गाई रे केते गोड़िबो गोड़ी सब गच्छ खाइ दिन बाप छत कोड़े थबो अबा जाउची कादुर पसी गोड़ेला से गुगुजियारा सब लागि जाउची मलुगारे बसला खाली फुडी जाउची फुटी जियो आ गुगुजिया कंटा रकम लागि जे माने फुडी अरे पची गुगुजिया गाय दर लागु ना ना गाय पेशेंट हां खाली कपड़ा रे लागियो गाय धीरे कोन लागियो गाय को पेशेंट हां गाय रूमर लागियो रूमर तो लागियो हां गाय गादर दौड़ी पड़ी तो गाय जो प्रबल है एपटर गोड़ हो जे सेपटर पसु सेपटर गोड़ हो जे एपटर गोड़ लाटू पळेला पळला ना पळेल को से छिडा हली बा छिडा हली गोड़ेली सब कादो मुलुका बडा लागिला और पळेला लास्ट पळेला और आई खरा की आइलो केते समय
ହଇରାଣ କରୁଛନ୍ତି ଗାଈ। ହଁ ଗାଈ ଗୁରା ବା ତେଲ ଲଗେଇ ତାହେଲେ ଚିଡି ଶିଆଳ ଚିଡି ଦେଲେ ଗଲା। ହଁ ହଁ ଏ ଗେଣ୍ଡା ଆରା ନୁହଁ ସେ ବିଲୁରୁ ସବୁ କିଏ ଆଣିକି ଉପରେ ପକେଇଛି ଶିଆଳ ଏଇ ଯୋଉ ଗାଈ ବାନ୍ଧିଲେ ଯୋଉଠି ଏଇଠି ଗେଣ୍ଡା ଏଡେ ଏଡେ ଗେଣ୍ଡା ଆରା ଉପରେ ପଡି ତା ମାଉଁସ ନାହିଁ। ଗେଣ୍ଡାଳିଆ କଣ ଉପରୁ ପାଣିରୁ ଆଣି ଉପରେ ପକେଇ ଖାଇବ। ଗେଣ୍ଡାଳିଆ ତ ଗୋଟେ ହେଲେ ବସୁନି କାଇଁ ମୁଁ ଦେଖୁନି। ଗେଣ୍ଡା ଚାଲି ଚାଲି ପଳେଇ ଆଇଥିବ। ତାକୁ ଶିଆଳ ଟେକି ନେଇ ଆସିକି ଉପରେ ଥୋଇକି ଶିଆଳ କେମିତି ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିବା ଗେଣ୍ଡା ଗୋଟା ଅଛି। ବଡ ବଡ ଗେଣ୍ଡା କିନ୍ତୁ ଗୋଟା ଗୋଟା ଅଛି କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ ଯୋଉ ମାଉଁସ ନଥାଏ ଯୋଉ ଗେଣ୍ଡାର ଜୀବନଟା ସେଇଟା ନାହିଁ କିନ୍ତୁ ଗେଣ୍ଡା ଗୋଟା ପଡିଛି। ଶିଆଳ କଣ କାମୁଡିଲା ନା ଗେଣ୍ଡା କେମିତି ଖାଇଦେଲା ତା ଆମ୍ପୁଡି। ଗେଣ୍ଡାଳିଆ ତ କେତେବେଳେ ବସୁନାହାନ୍ତି ସେ ବିଲ ଭିତରେ ବହୁଛନ୍ତି ଇଏ ବିଲ କର ସବୁ ମାନେ ବିଲରୁ ପାଣିରୁ ଛଣା ହେଇକି ଆସିକି ଉପରେ ପଡିଛ ଘାସରେ ବଗ କଣ ଗେଣ୍ଡା ଖାଏ ଗେଣ୍ଡାଳିଆ ଗେଣ୍ଡା ଖାଇବ। କାଉ କଣ ଗେଣ୍ଡା ଖାଏ ଆଉ ଘୁଅ ଖାଏ। ଛିରେ ହଁ ତମେ ବି ଘୁଅ ଖାଉଛ। ଶିଆଳ ଖାଇଛି ବୋଧେ ନାଇଁ। ଏମିତି ଖେଚିକି ଖାଇଦେଲା ଗେଣ୍ଡା ଖୋଳ ସବୁ ପଡିଛି। ବଢିଆ କାଲି ଯାଇଥିଲି ଗାଈ ଗୋଡିଆ ପାଇଁ ଦେଖିଥିଲେ କିନ୍ତୁ କିଛି ନଥିଲା ଆଜି ଗଲା ମେଞ୍ଚେ ଗେଣ୍ଡା ପଡିଛି। ହଁ ଛାଣିକି ଜାଲ ଫାଲ ଜୋରରେ ପକେଇଲେ ଗେଣ୍ଡାରା ପଳେଇ ଆସିବେ ସେ ତା ଉପରେ ପଡିବ କିନ୍ତୁ କିଛି ନାହିଁ ଗେଣ୍ଡାରା କଣ ଉପରେ ପଡିଛି ମୁଁ ପଛରେ ନା ଏଇ ପାଳ ଭିତରେ ନୁହେଁ ଏଇ କର ପାଣି ଗରା ହେଇଛି ବଡ ବଡ ଗେଣ୍ଡା ଏରା ସବୁ ଆସିକି ଉପରେ ପଡିଛି। ନାଇଁ ତା ଶସ ନାହିଁ। ଭାରି ପଳାଇଛି ନା ଉପରେ ଆସି ଶିଆଳ ଖାଇଦେଇଥିବ ବାହାରିଥିବ। ବାହାରି ଯାଇଥିବ ରାଜ ବାଟରେ ଲୋକ ରହୁଥିଲେ ଗେଣ୍ଡା ଖାଉଥିଲେ ନାଇଁ ଏବେ ରହୁନାହାନ୍ତି। ଆମ ଘର ପାଖରେ ଗୋଟେ ଲୋକଟା ଆସିଲା ମୋ ତାଳ ଗଛରେ ଏଠି ଚେମିଣିଆ ହେଇଥିଲା ଚଢିଗଲା ଗୋଟେ ଜାଲର କଣ ଦେଇଦେଇ ଗଡରାକୁ ହଲେଇ ଦେଲା ମେଞ୍ଚେ ଚିମିଣିଆ ଜାଲ ଭିତରେ ପଶିଗଲା ସେ ଖୁସି ହେଇକି ନେଇ ପଳେଇଲା ତାକୁ। ଚେମିଣିଆ କଣ ବଡ ବଡ ଥାଏ ଛୋଟ ଛୋଟ ଖାଇଥିବ ବୋଧେ ସେ କଣ ଧରି ନେଇଗଲା ଭାରି ଖୁସି ହେଇଗଲା ଚିମିଣିଆକୁ। ରୁହ ମୋ ଖସ ପଳେଇଲା କେତେ ନେଲା ମେଞ୍ଚେ ବଡ ନେଲା ବା ସେ ଜାଲ ଗଡରା ତଳେ ପୁରେଇକି ଗଡରାକୁ ହଲେଇ ଦେଲା ମେଞ୍ଚେ ଖଣ୍ଡ ତା ଭିତରେ ପଶିଗଲେ ସେ ଖୁସି ହେଇକି ସେ ବନ୍ଦ କରିଦଉଛି।